सूर्यस्तोत्रम् ब्रह्मोवाच नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः। नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तंडाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः तिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः। नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तंडाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः तिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः। नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तंडाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः
नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः। नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः। विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये। एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः। हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः। पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये। कादिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः। तिषणाय नमो नित्यं नमः। कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नित्यं। नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदन् पूर्वशः। नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते। आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः। नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः। नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः। नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः। विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये। एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः। हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः। पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये। कादिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः। तिषणाय नमो नित्यं नमः। कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नित्यम्। नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदन् पूर्वशः। नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते। आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः। नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः। नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः। नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः। विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये। एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः। हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः। पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये।
काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च
प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये कादिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः तिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये कादिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः तिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसंभवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः
हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये कादिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः तिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय नामभिः संस्तुतो देवो यैरर्कः परितुष्यते तानि ते कीर्तयाम्येष यथा वदनुपूर्वशः नमः सूर्याय नित्याय रवैर्काय भानवे भास्कराय मतंगाय मार्तण्डाय विवस्वते आदित्यायादिदेवाय नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च प्रभाकराय मित्राय नमस्ते दितिसम्भवः नमो गोपतये नित्यं दिशां च पतये नमः नमो धात्रे विधात्रे च अर्यम्णे वरुणाय च पूष्णे भगाय मित्राय पर्जन्यायांशवे नमः नमो हितकृते नित्यं धर्माय तपनाय च हरये हरिताश्वाय विश्वस्य पतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्र्यम्बकाय तथात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्तसप्तये एकस्मै हि नमस्तुभ्यम् एकचक्ररथाय च ज्योतिषां पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये कादिजाय नमस्तुभ्यं नमस्तारासुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः तिषणाय नमो नित्यं नमः कृष्णाय नित्पदा नमोऽस्त्वदितिपुत्राय नमो लक्ष्याय